हाँ समझो गा तहां कई तस्दीक हबीब जी तो सोना मोहम्मद मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अवा सच था फरमायो अवा कदे भी कूड़ को न गालायो त या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अवा अल्लाह जो दीदार कयो हाने मुस्तफा जी तस्दीक तो कई हबीब फरमायो मां रब डिठो हाने मां तोखां पुछां थो त इहो अण डिठो अल्लाह या मुस्तफा जो डिठल वा चओ चओ यो अन डिठो अल्लाह या मुस्तफा जो डिठला चो चो डिठला चो चो डिठला चो डिठला डिठला कंजो हबीब जो डिठला हबीब ज़ियारत करे आयो आ तो मां तोखां पुछां तो हाने जेको तोखे चवे त अन डिठे अल्लाह के मां कोन थो मञा वो खुदा पाक जो कसम मोहम्मद मुस्तफा जो इनकारी आ ऐं जेको चवे त अन डिठे अल्लाह के मां नथो मञा वो हबीब जो इनकारी आ जेको हबीब जो इनकारी आ वो रब जो इनकारी आ जेको रब जो इनकारी आ वो मुसलमान नाहे वो भील हुंदो वो कोली हुंदो वो काफिर हुंदो वो मुशरिक हुंदो वो ज़ंदीक हुंदो वो बेदीन हुंदो मुझो मुर्शिद रोज़े वारो तो फरमाए एड़ा बेदीन काफरन सा गड्डो क़यामत में उठंदा मुझो मुरीद मोहम्मद मुस्तफा जी जमायत में उठंदो मां तोखां पुछां थो त अदा तोखे तुंहिंजे रोज़े वारे मुर्शिद फरमायो तू जन्नती जमायत मां आहीं तुंहिंजो तअल्लुक़ आहे भलारनि सां तुंहिंजो तअल्लुक़ आहे उन जमायत सां जेका चवंदी आहे असां त कोन ॾिठो आहे असां त ग़ैब ते यकीन रखी पंहिंजे रब खे मञियो आहे पर जंहिं मोहम्मद मुस्तफा करीम ते असां कलमो भरियो आहे जंहिं मुस्तफा करीम खे पंहिंजो नबी मञूं था नबियुनि जो नबी मञूं था रसूलनि जो रसूल मञूं था उन हबीब फरमायो आहे त मां अल्लाह जो दीदार कयो आ तो जेकॾहिं तुंहिंजे पाड़े में को भंगोरो बकवास करे ऐं चवे त अण ॾिठे अल्लाह खे मां नथो मञा ऐं तूं चांवरनि जी लप ते उन्हनि ॾे वञी पुॼे ऐं पंहिंजो ईमान विञाए पंहिंजे ईमान खे सुञाण तूं हुरनि जी औलाद हाँ तूं मुसलमाननि जी औलाद हाँ तूं गाज़ियुनि जी औलाद हाँ तूं त उन्हनि जी औलाद हाँ जिन हिक भेड़ पगारा जे नारे सां अंग्रेज़ कुत्ते खे हिन मुल्क मां भॼाए छॾियो तुंहिंजो त तअल्लुक़ उन जमायत सां वा तुंहिंजी त निस्बत उन जमायत सां वा न मुंहिंजा भाउ अज़ीज़ पोइ छा चांवर घर में कोन था मिलनि छा जो असीं चांवर खाइण परे वञूं ऐं अण ॾिठे अल्लाह खे असीं कोन था वञूं यकतारो चपड़ी ऐं तंबूरो ऐं कुफर उन कुफर ते हलण वारनि जे कॾहिं तोखे छा थियो आहे मां दुआ थो कयां अॼु अल्लाह तबारक व तआला तोखे इन कुफर ऐं काफ़रनि खां बचाईंदो अल्लाह तोखे रोज़े वारे जो दामन नसीब कंदो अबा जंहिंखे रोज़े वारे जो दामन खपे उहो हथड़ो मथे करे काफर जो दामन त न खपे न चओ चओ असांखे काफर जो दामन न खपे दामन त हुनजो आहे ई कोन त निभागो माण्हू आहे मुंहिंजा भाउ अज़ीज़ मां ॻाल्हि सिधी तोखे करे छॾियां तुंहिंजो कमु कोन्हे अहिड़नि माण्हुनि जे कढ लॻण तुंहिंजो कमु करे हर साल मां हिते चवंदो आहियां तोखे ॿुधाईंदो आहियां जुमे में मां छापुर चाकर में इहा ॻाल्हि बार बार कंदो आहियां पर यार अमल बि कयो न जेकॾहिं तव्हां पंहिंजे तरीक़े ते हलो न त मुंहिंजा भाउ अज़ीज़ तव्हांखे अंग्रेज़ ई कोन लोॾे सघियो त हे माण्हू भंग चरस पीअण वारा आफ़ीम वारा तव्हांखे गुमराह कीअं था कनि ख़ुदा पाक जो कसम आहे तुंहिंजो मुर्शिद रोज़े वारो उहो आहे जेको सुतो त पाण पीर ॻोठ शरीफ़ में आहे पर पंहिंजे कंहिं बि मुरीद खां जुदा कोन्हे रूहानी तौर हुन सां गॾु आहे